ओलगी जोहार, होरमरिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन असारी डंडी तेंगोन, नीम असारी डंडी गही रागेन मेन्ना अरा झुकना गही चिहुट ननके, संगे संगे इन्ना एन निमन असारी डंडी नू, यानी अक्कुन जे तेंगोन ई डंडी नू, ई डंडी नू विशेष रूप नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई, अरा ई डंडी गही एन्देर भाव रई इदिन नीम एंग्है ती अख़ना अरा मेन्ना अरा बुझुरना गही चिहुट ननके, हाँ। तेरा डंडी गही संगे संगे एन ई डंडी गही भावन हूँ निमन तेंगोन, हाँ। एरा ई डंडी जे रई, यानी असारी डंडी जे रई, इदिन अगर नाम टूड़ना बचना नलख नू एरोत, तो इदिन क्लास 9, 10, 11, 12 अरा बीए, एमए गही सिलेबस नू हूँ सज्जका रई। संगे संगे इदिन अनारिता कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू हूँ सज्जका रई, एकैया लैंग्वेज पेपर पढ़ना मनी, विशेष रूप नू कुँड़ुख़ पेपर पढ़ना मनी, अइय्या ई डंडी जे रई ईद निमा गे नलख चिओ, हाँ। तेरा डंडी गही रागी ई लेखा रई, नीम डंडी गही लिरिक्स जे रई अदिन नीम मेन्ना अरा झोकना अरा टूड़ना गही चिहुट ननके, हाँ। तेरा डंडी गही रागी ई लेखा रई। ईंटा तीखा पांजा लाल पियर मांझा, जम्बू पंजा मोखारू मांझा रे, जम्बू पंजा मोखारू मांझा। ईंटा तीखा पांजा लाल पियर मांझा, जम्बू पंजा मोखारू मांझा रे, जम्बू पंजा मोखारू मांझा। ई गुचे तो कोई पीलो जम्बू मोखा कालो तो जम्बू पंजा मोखारू मांझा रे, जम्बू पंजा मोखारू मांझा। ई गुचे तो कोई पीलो जम्बू मोखा कालो तो जम्बू पंजा मोखारू मांझा रे, जम्बू पंजा मोखारू मांझा। ई लोहरदगा पीलो जम्बू मन्ती खतरा मोरू दारा ची चलन मांझा रे, मोरू दारा ची चलन मांझा। ई लोहरदगा पीलो जम्बू मन्ती खतरा मोरू दारा ची चलन मांझा रे, मोरू दारा ची चलन मांझा। ई लोहरदगा लोड मंजा राँची चलन रे, जनम जुगा किरो कामा आला रे, जनम जुगा किरो कामा आला। ई लोहरदगा लोड मंजा राँची चलन रे, जनम जुगा किरो कामा आला रे, लो जनम जुगा किरो कामा आला। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन, हाँ। एरा डंडी गही जे डाड़ा रई, यानी कि डंडी गही जे कड़ी कड़ी रई, इदिन और हूँ किर्रदर बिर्रदर की पाड़नर, मुदा एन इन्ना निमन तनी कुना डंडी गही रागेन तेंगना गही बस चिहुट नंजकन। एंग्है विशेष मकसद रई डंडी गही भाव, यानी डंडी एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई, अदिन एंगन निमन तेंगना रई, हाँ। तो ई डंडी जे रई, ईद सामान्य अर्थ नू अगर नाम एरोत, तो ई डंडी जे रई, ईद ओन्टे बआ लगी का टटख़ा जे रई, आद पानी होले लाल पियर मनी, अन्नेम जम्बू हूँ पानी होले आद मोखारो मनी, और अदिनुम एरा एरा पद्दन ता आलर जे रअनर बअनर का गुचे तो कोई पेलो जम्बू मोखा कालोत, जम्बू पंजा मोखारो मंजा। तो ईद ओन्टे सामान्य अर्थ मंजा, हाँ। और अगर नाम विशेष अर्थ नू नाम एरोत तो इसन जे टटख़ा अरा जम्बू गही कत्था बाचका रई, तो ई जे रई ईद विशेषकर ई डंडी नू ख़ोख़ा नू रई का लोहरदगा पेलो जम्बू मन्ती खतरा मुरुदा राँची चलन मंजा, और एन्देर, लोहरदगा लोड मंजा राँची चलान रे जनम जुगा किरो का मला। एरा ई डंडी जे रई इया सामान्य अर्थ नू झारखंड, यानी कि झारखंड राजिन ता ओन्टे लोहरदगा जिला जे रई, अइय्या ती एन्देर बॉक्साइट जे रई आद उरखी। अदिनुम इसन बाचका रई का टटीख़ा पंजा लाल पियर मंजा, जम्बू पंजा मोखारो मंजा, यानी कि झारखंड राजी जे रई, आद एन्देर इवंदा कोहा बॉक्साइट गही राजी रई और अइय्या एन्देर, आद एन्देर अनई तुलते आद एन्देर तैयार मंजा हन, बॉक्साइट जे रई आद ओंघोनुम तो तैयार मल मंजा हन, आद एन्देर अनई तुल्ला नू बंजा हन और आद एन्देर सुपट आद एन्देर इन्द्रिइम नलख जोगे, यानी कि बॉक्साइट ती जे भी आलो बनी आद आ आलो गही बन्ना गही जोगे एन्देर सपड़ारा, यानी कि टटी ख़ा पंजा लाल पियर मंजा, यानी बॉक्साइट जे रई आद एकअम उल्ला सन्नी कन कुन्दरा हन और आद एन्देर कुन्दुरनुम कुन्दुरनुम कोहा मंजा हन और आद एन्देर इन्द्रिइम आलो बन्ना जोगे बंचा हन। अदिनुम टटख़ा ती एन्देर बॉक्साइडन जोक्खा नंजका रई और अदिनुम बाचका रई का लोहरदगा पेलो जम्बू मंती ख़तरा, हनी मुरुदा राँची चलन मंजा, यानी कि लोहरदगा पेल्लो, यानी कि एन्देर बॉक्साइडन जे रई आद ओन्टे जवान पेल्लो ती जोक्खा नंजका रई, अरा बाचका रई का लोहरदगा पेल्लो जम्बू मंती ख़तरा मुरुदा राँची चलन मंजा रे, यानी कि लोहरदगा ता जे बॉक्साइड रई आद लोहरदगा ती एन्देर लोड मंजा और राँची बाचका रई, लेकिन इसन सिर्फ राँची गही कत्था मल्ला बाचका। लोहरदगा ती उरखर की बॉक्साइड पता मल्ला एकसन काली और एकसन ती अस्ती, मतलब बॉक्साइड ती एन्देर एन्देर आलो बनी, अदिनुम इसन बाचका रई का लोहरदगा ती एन्देर लोड मनी और एकसन मल्ला एकसन चइल काली हन, अदिनुम ई डंडी नू बाचका रई। और एन्देर अदिनुम इसन बाचका रई नन्ना खंधा डंडी गही कड़ी नू का लोहरदगा लोड मंजा राँची चलान रे जनम जुगा किरो का मला, यानी कि जे बॉक्साइड जे रई आद लोहरदगा ती जब लोड मनर की गाड़ी नू चइल काली नन राजी, यानी एकैया बॉक्साइड गही जे आलो रई आद बनी अइय्या चइल काली होले पता मला आ बॉक्साइड जे रई आद नम्है गुस्ते, यानी लोहरदगा राजी ती आद एका उल्ला काली अदी ख़ोख़ा ने अख़ओ का आद जनम जुगा, यानी कि आद तंग्है एन्देर, मतलब जे पहला रूप बॉक्साइड की जे पखना गही रूपे जो रई आद एकअम उल्ला किर्रो का मा किर्रो का आ संजकी, यानी कि आद बॉक्साइड ती दिम जे संजकी मनी आद बनी और आद जरूरी मल्ला का आद लोहरदगा नुम बरओ दिम आ कत्था नू इसन बाचका रई। हाँ, तो एन घुकदन का एन्देर लोहरदगा ता जे बॉक्साइड रई, अदिन एकासे टटख़ा जम्बू अरा ओन्टे चेड़ा कुकोय, ओन्टे जवान पेल्लो गने जोक्खा ननर की बाचका रई का एन्देर जम्बू मोख़ना ती, यानी कि जम्बू मतलब इसन बाचका रई का गुच्चे तो पेल्लो जम्बू मोख़ा कालोत, जम्बू पंजा मोख़ा रो मंजा, यानी कि ओन्टे पेल्लो ती हूँ जोक्खा नंजका रई का बॉक्साइडन का तैयार मंजा केरा और अदिन नमन चाहे नन राजिन ता आलरिन ख़ेंदना रई और अदिन एन्देर बीसना रई, नन राजी तैना रई, आ कत्थन इसन बाचका रई। तो नीम इसन ई डंडी नू दौ लेकन बुझुरना गही चिहुट जरूर ननके का इसन टटख़ा जम्बू गही कत्था मल बाचका रई, का ओन्टे पेल्लो गही कत्था मल्ला बाचका, बल्कि लोहरदगा राजिन ता, लोहरदगा शहर ता जे बॉक्साइड रई, अदी गही पत्त नू ई डंडी नू दौ कत्थन नम्है पुरखर जे रअनर अदिन तिंगना गही चिहुट नंजका रई, अदिन नमन ई डंडी नू अख़ना गही चिहुट नंजका रई। हाँ, तो एन घुकदन का नीम एंग्है तिंगका कत्थन दौ लेकन बुझुरकर हन और ई असारी डंडी नू विशेष रूप नू लोहरदगा ता बॉक्साइड गही कत्थन बाचका रई, अदिन नीम दौ लेकन बुझुरकर हन। तो एन घुकदन का निमन एंग्है तिंगका डंडी अरा एंग्है तिंगका डंडी गही भाव निमा गे अनैत दौ लगिया हन। तो दौ लगिया होले कमेंट जरूर ननके का एन मानिम नू ई डंडी गही एन्देर भाव रई अदिन एन निमन तेंगा अंकन हन। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नू एरा गे, वीडियो निमा गे दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नू एरा गे।